पैहलगाम च कीती गेई छिड़ी मुबारक दी पूजा। लेफ्टिनेंट गवर्नर होरें श्री अमरनाथ पवित्र गुफा च कीते दर्शन, बाबा बर्फानी अग्गै टेकेआ मत्था। श्री अमरनाथ यात्रा लेई रोजाना 500 यात्रुएं गी शिड़का राहें यात्रा दी होग इजाजत। हर यात्रु गी करना होग कोविड-19 टैस्ट। ते केंद्र ने जम्मू कश्मीर च जरनैली शिड़का लेई 574 करोड़ 16 लक्ख रपें दी सालाना योजना कीती मंजूर। नमस्कार, दूरदर्शन केंद्र जम्मू आसेआ डोगरी खबरें दा बुलेटिन दिक्खने आह्ले दुनिया भर दे दर्शकें दा स्वागत ऐ। में आं जूही मोहन ते हून खबरां तफसील कन्नै। इस ब'रे दी श्री अमरनाथ जी दी छड़ी मुबारक दी अज्ज पैहलगाम च रस्मी पूजा अर्चना कीती गेई। लेफ्टिनेंट गवर्नर गिरीश चंद्र मुर्मू होरें अज्ज श्री अमरनाथ जी दी पवित्र गुफा च जाइयै भगवान शिवें दे बर्फू दे बने दे शिवलिंगें दे दर्शन कीते। पैहलगाम दे गौरी शंकर मंदरै च छड़ी मुबारक ताईं भूमि पूजन बी कीता गेआ। महंत दीपेंद्र गिरी होरें किश साधु संतें कन्नै मंदर च पूजा अर्चना कीती। भूमि पूजन सालाना अमरनाथ यात्रा दे शुभ आरंभ दा प्रतीक ऐ। बहुत अलौकिक दर्शन है। भोले बाबा सबका कल्याण करे, यहाँ का विकास हो, लोगों का सुखाकारी रहे। इस वक्त जिस तरह कोरोना से लोग जूझ रहे हैं, इनका छुटकारा जल्दी मिले और यहाँ सब प्रगति करे, यही हमारा शुभकामना है। ये बहुत अच्छी बात है, सभी लोग अपना घर में बैठ के भोले बाबा का, यहाँ का अमरनाथ जी का दर्शन कर सकते हैं, क्योंकि इस बार कोरोना के कारण यात्रा से बहुत लोग आ नहीं पाएंगे। ऐसे भी यात्रा का अभी एक ही रूट हम लोग ने तैयार किया है, तो इस परिप्रेक्ष्य में अगर देखा जाए तो ये बहुत अच्छी बात है और इसका लाभ पूरा देश को मिलेगा और प्रदेश को भी मिलेगा। विदेश में रहते हैं सभी श्रद्धालुओं को भी इसका लाभ मिलेगा। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे प्रशासन ने इस गल्लै पर जोर पांदे होई जे कोविड-19 महामारी कारण इस ब'रे दी श्री अमरनाथ यात्रा बड़ी सीमित सतह पर होग, आखेआ जे जम्मू थमां हर ध्याड़े छड़े 500 यात्रुएं गी गै शिड़का राहें पवित्र गुफा दी यात्रा लेई जाने दी इजाजत दित्ती जाग। प्रशासन ने इब्बी आखेआ जे कोविड-19 बारै तय कीती गेदी प्रक्रिया तैह्त गै जम्मू कश्मीर औने आह्ले उ'नें सभनें यात्रुएं गी मैडिकल जांच कीती जाग जेह्ड़े अमरनाथ जी दे दर्शनें लेई जाना चांह्दे न। एह् गल्ल प्रदेश दे चीफ सैक्रेटरी बीवीआर सुब्रमण्यम होरें कल जम्मू च उप कमेटी दी प्रधानता करदे होई आखी। इस कमेटी दा गठन यात्रा लेई सुप्रीम कोर्ट आसेआ कीता गेदा ऐ। बैठक च चीफ सैक्रेटरी होरें 42 ध्याड़ें चलने आह्ली इस यात्रा लेई कीते गेदे प्रबंधें दा जायजा लैता। एह् यात्रा पैह्ले पिछले म्हीने दी 23 तरीक गी यात्रा दे दौरान दौनें रस्तें पैहलगाम ते बालटाल राहें किट्ठे शुरू होनी ही, पर कोविड-19 महामारी कारण इसी अगड़ा पाई दित्ता गेआ हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदे कन्नै राष्ट्रपति भवन च मलाटी कीती। अपनी मलाटी दौरान मोदी होरें राष्ट्रपति होरें गी राष्ट्री ते अंतर्राष्ट्री महत्व दे मुद्दें बारै दस्सेआ दसाया। तोआईं प्रधानमंत्री मोदी होरें देसै दे लोकें गी गुरु पुन्नेआ दी मुबारकबाद दित्ती ऐ। इक ट्वीट च श्री मोदी होरें आखेआ जे अज्जै दा ध्याड़ा जीवन गी सार्थक बनाने आह्ले गुरुएं प्रति सम्मान प्रकट करने दा मौका ऐ। उ'नें आखेआ जे इस अवसर पर ओह् सभनें गुरुजनें प्रति अपना दिली आदर सत्कार प्रकट करदे न। इयां गै जम्मू दे मुट्ठी कैंप स्थित स्वामी कुमार जी गीता सत्संग आश्रम च बी गुरु पुन्नेआ मनाई गेई। इस मौके पर आश्रम दे संस्थापक स्वामी कुमार होरें आखेआ जे मनुक्खै दे जीवन च माता-पिता बाद गुरु दा बड़ा म्हत्तव ऐ। कुछ याद करो, आज गुरु पूर्णिमा है, आज ये बड़ा, इसलिए हमको सबको याद करना चाहिए। बोले व्यास भगवान। हरे कृष्ण। ब्रह्म। आज आषाढ़ पूर्णिमा है। आज इस पूर्णिमा को व्यास पूर्णिमा भी कहते हैं। हर एक अपने अपने गुरु को पूजते हैं कि हर शिष्य अपने गुरु को मान्यता देता, आज याद करते हैं, उनसे आशीर्वाद लेते हैं। इ'यां गै जानीपुर जम्मू दे बाबा लाल जी दे मंदर च बी गुरु पुन्नेआ पर गुरु पूजा दा आयोजन कीता गेआ। इस मौके पर भक्तें बाकायदा सोशल डिस्टेंसिंग दा पालन करदे होई भजन कीर्तन कीता। कोरोना वायरस दे चलदे बड़े घट्ट लोक जेह्ड़े मतलब आए, और जेह्ड़े आए बी उ'नें बी सोशल डिस्टेंसिंग बगैरा, मास्क बगैरा पाइयै, सैनीटाइजर बगैरा उ'नें दी करियै, ते फिर असें जेह्ड़ा बाबा लाल जी दे चरणें च उं'दा मत्था टकाया, गुरु पूजा कीती गेई विधि विधान कन्नै, जि'यां हर साल करने आं। पुंछ च बी गुरु पुन्नेआ पर खास समारोह लोआया गेआ। श्री दशनामी अखाड़ा ते गुरु निवास पुंछ च लग्गे दे समारोहें च कोविड-19 महामारी गी दिखदे होई बड़े घट्ट लोक शामल होए। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई दशनामी अखाड़ा पुंछ दे प्रधान बसंत राम होरें गुरु पुन्नेआ दे म्हत्तव पर लोऽ पाई। पयोरेतोऽस्मासुदत्तं कर्पूरगौरं करुणावतारं संसार। केंद्र सरकार ने केंद्र शासित जम्मू कश्मीर प्रदेश च जरनैली शिड़का पर निर्माण कम्मै लेई 574 करोड़ 16 लक्ख रपें दी सालाना योजना मंजूर कीती ऐ। इस बारै केंद्री रोड ट्रांसपोर्ट मंत्रालय आसेआ हासल सूचना च आखेआ गेदा ऐ जे इस योजना तैह्त प्रस्तावत निर्माण कम्मै दे तखमीने त्यार करियै मंत्रालय दे दिशा निर्देशें दा पालन कीता जाना लोड़चदा। पुलवामा कस्बे दे बाहरें गंगू थाहरै सर्कुलर रोड पर सीआरपीएफ दी कानवाई कश होए दे इक धमाके च इक सुरक्षाकर्मी घायल होई गेआ ऐ। तुआईं बेल्लै सिर सूह लग्गने ते पुलवामा पुलिस, सेना ते सीआरपीएफ दे कर्मियें पासेआ तुरंत कार्रवाई करने करी पुलवामा कोल पीक्स ऑटोमोबाइल चौक पर आईईडी गी नकारा बनाइयै इक बड्डे हादसे गी टाली दित्ता गेआ। सुरक्षा बलें इलाके दी घेराबंदी करियै आतंकवादियें दी तपाश रम्भ करी दित्ती। केंद्र सरकार ने अज्ज आखेआ जे मुल्खा च कोविड मरीजें दे ठीक होने दी शरह 60.77 होई गेई ऐ ते इस वायरस कन्नै प्रभावत 4,09,083 मरीज ठीक होई चुके न। केंद्री सेहत मंत्रालय मताबक पिछले 24 घैंटे दौरान कोविड-19 दे 24,850 नमें मामले सामने औने कन्नै देसै च कोरोना दे कुल मामलें दी गिनतरी 6,73,165 होई गेई ऐ। पिछले 24 घैंटे दौरान इस वायरस कन्नै 613 मरीजें दी मौत होई जाने कन्नै मरने आह्लें दी कुल गिनतरी 19,268 तोड़ी जाई पुज्जी ऐ। ताईं जम्मू कश्मीर च कल कोविड-19 दे 227 नमें मामले सामने आए न। इंदे चा 30 जम्मू प्रांता थमां ते 197 कश्मीर प्रांता दे न। इस महामारी कारण अजें तोड़ी केंद्र शासित प्रदेश च 127 मौतां होई चुकी दियां न। रामबन जिले दे बनिहाल इलाके च कोविड-19 दी पुश्टि आह्ले इक ध्याड़े च 10 मामले सामने औने कन्नै इलाके च लाकडाउन सख्ती कन्नै लागू करी दित्ता गेआ ऐ। ताजा मामलें च सब्जी मंडी दे दो दुकानदार ते इक गर्भवती महिला शामल ऐ। जम्मू प्रांता च रामबन गै इक्कला जिला ऐ जिसी रेड जोन च रक्खेआ गेदा ऐ। इत्थें हुनै तोड़ी कोविड-19 दी पुश्टि आह्ले 226 मामले सामने आई चुके दे न। बनिहाल दे कोविड-19 इंचार्ज डाक्टर शहाबुद्दीन होरें आखेआ जे लोकें गी बड़ी मती एहतियात बरतने दी लोड़ ऐ। नौ यहाँ पे पॉजिटिव आए हैं और हमारा अब उसके बाद जो कंटेक्ट हिस्ट्री है या रेड जोन के इलाके से हम लोगों को ला रहे हैं, तो हम तकरीबन एवरेज हमारी 50 से 60 जो है एक दिन की हो जाती है। डोगरी खबरें दा बुलेटिन जारी ऐ, पर पैह्ले कोरोना वायरस सरबंधी इक जरूरी सनेहा। एक सर्किट हाउस। नोवेल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसते और छींकते वक्त अपने मुंह पर रुमाल और टिश्यू रखकर इसे फैलने से रोक सकते हैं। दीदी, ये देखो। नोवल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसी और छींक के बाद और बच्चे को छूने से पहले अपने हाथों को साबुन से धोकर इसे फैलने से रोक सकते हैं। अपनी सुरक्षा के लिए हमारी मदद करें। अगर आपको खांसी, बुखार या सांस लेने में तकलीफ हो, तो तुरंत नजदीकी स्वास्थ्य केंद्र जाएं या हेल्पलाइन नंबर 911123978046 पर संपर्क करें। डोगरी खबरें च इक बारी परतियै तुं'दा स्वागत ऐ। जम्मू कश्मीर हाई कोर्ट दियां मुक्ख न्यायाधीश जस्टिस गीता मित्तल होरें डोडा ते किश्तवाड़ जिलें दे अपने दो रोजा दौरे दौरान भद्रवाह दा दौरा लाया। उ'नें सरना थाह्‌र बनाए जा'रदे जिला अदालत परिसर दा निर्माण कम्म दिक्खेआ ते अमलावरी एजेंसी जेकेपीसीसी गी कम्मै दी रफ्तार बधाने दे निर्देश दित्ते तां जे इसी मित्थे दे समें दे मकम्मल कीता जाई सकै। उ'नें भद्रवाह दे जिला ते सैशन्स जज अशोक कुमार चौहान होरें गी बी कम्मै दे म्यार ते इस महत्वाकांक्षी परियोजना गी बेल्ले सिर पूरा करोआने ताईं एह्दी निगरानी करने लेई आखेआ। मुक्ख न्यायाधीश होरें हेठली अदालतें च लोकें ते वकीलें ताईं सुविधा ते बुनियादी ढांचे दा बी जायजा लैता। ग्रेफ ने कठुआ जिले दे सरहदी ग्रां लडवाल च तरनाह नाले पर पुलै दा निर्माण करियै इक होर सराहनेजोग कम्म कीता ऐ। एह् पुल बनने कन्नै लगदे ग्रां बोबैया गी लोंदी राहें राश्ट्री जरनैली शिड़कै कन्नै जोड़दा ऐ। ग्रेफ पासेआ इसी तकरीबन 12 करोड़ रपें दी लागत कन्नै त्यार कीता गेआ ऐ। इस पुल दे बनी जाने कन्नै हीरानगर सैक्टर दे बन्ने आह्ले लोकें गी जम्मू कठुआ जरनैली शिड़कै तक्कर पुज्जने ताईं दूआ ते लौह्का राबता हासल होई गेआ ऐ। एह् पुल सुरक्षा बलें आस्तै बी मददगार साबत होग। लोकें कठुआ जिले दे तरक्की बाद्धे आह्ले मंजर गी नमां रूप देने ताईं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा शुक्रिया अदा कीता। सामने पाकिस्तान है, जहाँ से पुल बिल्कुल टारगेट पे है, इसलिए यहाँ से हमारे जवान यहाँ पे पहरा देते हैं पूरी रात को। यहाँ पे हम लोगों के लिए सबसे ज़्यादा आसानी हुई है कि कनेक्टिविटी हम दोनों गाँवों की आपस में जो हुई है, वो लोंडी से हमें इधर आने में ऐसे घूम के आना पड़ता था पूरा, फोर्सेस को भी घूम के आना पड़ता था। जो काम हमारा 1 घंटे में होता है, वो अब हमारा 10 मिनट, 15 मिनट में हम यहाँ पहुँच जाते हैं। बस सर, इतना, इस पुल के बस हमें इतने फ़ायदे हैं। डोडा जिले दे जिनें करसानें गी लॉकडाउन दौरान प्रधानमंत्री किसान सम्मान निधि स्कीम तैह्त 2-2 ज्हार रपेऽ थ्होए हे, उनेंगी इस सहायता राशि दा अज्ज भरपूर लाह् हासल होआ करदा। लॉकडाउन करी घरें च गै बंद होए दे इनें करसानें एह्कड़ी राशि बीं ते हैल खरीदने च निवेश कीती ही। करसानें आसेआ इनें बीएं कन्नै लाई गेदियां सब्जियां हून त्यार होई चुकी दियां न, जिनेंगी बेचियै हून ओह् अपनी रोजी रुट्टी कमा करदे न। सरकार ने डोडा जिले दी परानू थाह्‌र फल ते सब्जी मंडी दा निर्माण बी कीता ऐ, तां जे करसानें गी अपनी पैदावार बेचने च सखाल होई सकै। दूरदर्शन कन्नै गल्ल करदे होई जिले दे करसानें मुश्कल समें च माली मदाद देने ताईं प्रधानमंत्री मोदी हुंदा शुक्रिया अदा कीता। करने के लिए बीज लगा दिए तो लोग अब आराम के साथ खेती कर रहे हैं, सब कुछ हो रहा है, गवर्नमेंट भी सब कुछ दे रही है। 3 महीने का राशन गवर्नमेंट ने दे दिया था, आगे फिर अनाउंस हो गया कि अब 5 महीने की, 6 महीने का और ये दे देंगे हम फ्री राशन। गवर्नमेंट बहुत कुछ दे रही है। गवर्नमेंट का हम धन्यवाद करते हैं, मोदी सरकार का हम बहुत बहुत शुक्रगुजार करते हैं कि बहुत कुछ दे रही है हमें। उधमपुर कोल नगरोटा थाह्‌रा दे लोकें पीने आह्ले पानी च गंदगी खलाफ विरोध प्रदर्शन कीता। लोकें इल्जाम लाया जे पीएचई मैह्कमे आसेआ इस क्षेत्र च गंदा पानी सप्लाई कीता जा करदा ऐ, जेह्दे कन्नै बमारियां पैदा होने दा खतरा पैदा होई गेदा। उ'नें एह् बी इल्जाम लाया जे सीवरेज लेई गलियें ते नालियें गी तोड़ने परैंत उंदी मरम्मत पासै कोई ध्यान नेईं दित्ता जा करदा। उ'नें प्रशासन अग्गें मंग कीती जे इस पासै फौरी तौर पर ध्यान दित्ता जा। पत्नीटॉप च सैलानियें दी बधदी आमद ते सरकार पासेआ होटल रेस्तरां खोलने दी इजाजत दित्ते जाने परैंत पर्यटन कन्नै जुड़े दे कारोबारी तबके च खुशी दी लैह्र जागी गेई ऐ ते उ'नें अपना कारोबार परतियै पटरी पर आह्नने दी मेद बज्झी गेई ऐ। पत्नीटॉप ते एह्दे आले दुआले मती गिनतरी च सैलानियें गी उत्थुआं दे खूबसूरत नज़ारें दा लुत्फ ठुआंदे दिक्खेआ गेआ। सांबा जिले च जतवाल थमां नारन तोड़ी दी राबता शिड़कै दा खस्ता हालत कारण आले दुआले दे केईं इक दर्जन थमां मते ग्राएं दे लोकें गी परेशानियां दा सामना करना पवा करदा ऐ। लोकें दा गलाना ऐ जे इस शिड़का पर गड्डियां चलाना ते दूर पैदल टुरना बी मुश्कल ऐ। उ'नें आखेआ जे शिड़कै दी माड़ी हालत बारै मुतलका मैह्कमे बी केईं बारी गुहार कीती गेई ऐ, लेकिन अजें तगर इस भेठा कोई ध्यान नेईं दित्ता गेआ। लोकें सरकार गी तौले शिड़क बनाने दी अपील कीती तां जे लोकें गी आने जाने च सुविधा होई सकै। ते हून तापमान। मौसम विभाग दी सूचना मुजब पिछले 24 घैंटे दौरान जम्मू च बद्धोबद्ध तापमान 33.7 डिग्री सेल्सियस रिकार्ड कीता गेआ ते घट्टोघट्ट 22.8 डिग्री सेल्सियस। ते इसदे कन्नै गै डोगरी खबरें दा बुलेटिन खत्म होआ। इजाजत देओ, नमस्कार।